क्लास बेटा चाला ठीक आयो तभी सही आ आज पुट का पढ़ंदासे मैथ में फ्रैक्शन आज असांजी स्पेशल क्लास आहे स्पेशल क्लास में असां डिस्कस कंदासे फ्रैक्शन के यानी अणपूर मथे जो सूर आज असां ताजे मथे जो सूर खत्म कंदासे जंहिंखे अणपूर न ईंदी आहे अॼु असां बुनियादी अणपूर खे शुरू कंदासे मां उमेद कयां थो अॼु लेक्चर तव्हांखे ॾाढो सम्झ में बि ईंदो ऐं कम जो बि आहे अॼु को लेक्चर असांजो सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु 3 दर्जे खां 8 दर्जे ताईं जेका फ्रैक्शन आहे उन में बि कम ईंदो आहे मुख़्तलिफ़ नौकरियुनि में जेके सवाल ईंदा आहिनि फ्रैक्शन जा उन में बि तव्हांखे इलाही कारामत ईंदी ऐं कम बि ईंदी हाणे शुरू था कयूं फ्रैक्शन पहिरीं चइबो छा की आहे कंहिं बि हिसो जेको आहे न ॻोल्हाइणो हिसे हुजे या काई शिकिल हुजे उन जे बराबर हिसे खे बराबर हिसनि जा जेका उनखे असां जेके छा कंदा आहियूं भाङा कढिबा आहिनि न बराबर हिसनि जा भाङा कढूं असां ठीकु आहे बराबर हिसनि जा भाङा कढूं भाङनि मां हाणे हे तो घणा थिया 1 2 3 4 5 6 7 8 हाणे हिक जा असां 8 भाङा कया आहियूं हाणे इन्हनि भाङनि खे असां इस्तेमाल था कयूं मिसाल तौर सां ॿिनि खे रंग था कयूं ठीकु आहे बराबर हिसा आहिनि सभई ठीकु आहे ॿिनि खे रंग कयोसीं हाणे घणनि खे रंग कयोसीं ॿिनि खे 8 मां ॿिनि जा रंग कयोसीं हाणे इहो कीअं लिखंदासीं 8 मां ॿिनि जो रंग कयो घणा लिखंदासीं कीअं लिखंदासीं 2 भाङे 8 ये शिकिल थी असांखे 2 भाङे 8 मतलब त टोटल जेके आहिनि असांजा भाङा उहे 8 रंगदार आहिनि 2 रंग वारा घणा थिया 2 शिकिल तव्हांखे काई बि हुजे गोल हुजे जे हमचोरस हुजे त्रिपुंडी हुजे चारपुंडी हुजे माना काई बि शिकिल हुजे उन जा जेके भाङा हूंदा न जेके सॼा भाङा हूंदा उहे हेठों जेतिरा सॼा हूंदा उन खे ॻणींदो घणा भाङा आहिनि सॼा घणा 8 आहिनि ऐं उन्हनि खे रंगदार या जेको केक खाओ था मिसाल को केक आहे केक जा पैसा खाधा था 2 महीना 2 खाधा 8 में 2 खाधा हीअं लिखंदासीं 2 भाङे 8 2/8 ठीक है ये टेस्ट में सवाल ईंदो आहे शिकिल हूंदी आहे त हिन शिकिल खे एक्सप्रेस कयो माना इहो ॿुधायो त शिकिल में कीअं आहे तव्हां लिखंदव ॻणींदव घणा टोटल ऐं उन्हनि जा जेके हिसा रंग वारा हिसा आहिनि उहे लिखंदव मथां हेठि लिखंदव बाक़ी जेके सॼा ठीकु आहे हिकु हीअ शिकिल थी वई हाणे तव्हांखे मां ॿी चयां मिसाल तौर आहे हीअ शिकिल आहे हीअ शिकिल थी वई हाणे हीअ हितां थी ॾिसां हे हिते आंदोसीं हे हाणे बराबर हिसाब है घणी शिकिल घणा आहिनि 1 2 3 हाणे छा लिखंदासीं अपान में 3 लिखंदासीं ठीकु आहे हाणे असां रंग था कयूं हिकु छा था कयूं हिकु बि रंग था कयूं ठीकु आहे बेटा हाणे हिन कीअं लिखंदासीं असां 1/3 1/3 ठीकु आहे हितां जी शिकिल थी वई तव्हां आसानी सां किताब ॿुधाए थो ॿुधाए फ्रैक्शन आहे अणपूरा माना मथे जो सूर आहे ठीक है हाने तव्हांजी पेपर लिखंदा आहियो तव्हां मार्क मिलंदियूं हेठां लिखियल आहिनि 10 या 100 मथां 80 मार्क खणंदा तव्हां हीअं हूंदा टोटल 100 मथां 80 मार्क खणंदा ठीक आहे उहे मार्क तव्हां हीअं मिलंदियूं माना उहे तव्हांखे फ्रैक्शन में मिलंदियूं ठीक आहे हाणे फ्रैक्शन जा टे जेके रूल्स हूंदा आहिनि हिकु हूंदो आहे प्रॉपर फ्रैक्शन ॿियो हूंदो आहे इम्प्रॉपर ऐं टियों हूंदो आहे मिक्स फ्रैक्शन ठीक आहे हाणे हे आहे जंहिंजो हेठियों हिसो वॾो हुजे हेठियों हिसो यानी इनके चवंदा आहियूं न्यूमिनेटर इनके चवंदा आहियूं डिनोमिनेटर हाणे डिनोमिनेटर जो वॾो हुजे उहो असांजो कहिड़ो क़िस्म जो थींदो आहे फ्रैक्शन डिनोमिनेटर त असांजो वॾो थी वियो भले कहिड़ी क़िस्म जो फ्रैक्शन थी वियो कॉमन फ्रैक्शन मिक्स फ्रैक्शन ऐं साईं प्रॉपर फ्रैक्शन या इम्प्रॉपर फ्रैक्शन इम्प्रॉपर न ग़लत था ॿुधायो प्रॉपर फ्रैक्शन जो हेठियों हिसो वॾो हूंदो उनखे चइबो आहे प्रॉपर फ्रैक्शन ये प्रॉपर आहे प्रॉपर फ्रैक्शन हे आहे प्रॉपर फ्रैक्शन जंहिंजो हेठियों हिसो वॾो हुजे मथियों नंढो हुजे ठीकु आहे पुट उन छा चवंदा आहियूं प्रॉपर फ्रैक्शन ऐं इम्प्रॉपर फ्रैक्शन इम्प्रॉपर में छा चवंदा आहियूं मथियों हिसो वॾो हूंदो आहे हेठियों हिसो नंढो हूंदो आहे हे हूंदो आहे इम्प्रॉपर इम्प्रॉपर फ्रैक्शन ठीक है हे थी तव्हांजो इम्प्रॉपर फ्रैक्शन ऐं जेकॾहिं तव्हांखे हीअ शइ मिले हिकु सॼो 2/6 1 होल 2/6 हीअ तव्हांजी थी वई मिक्स फ्रैक्शन ठीक है ये थी तव्हांजी मिक्स फ्रैक्शन
इनके सां मिक्स फ्रैक्शन चवंदासीं। हाणे हिनखे छॾाइण जे लाइ छा कबो आहे मिक्स वारी खे ताईं मां ॾसी वञा हिकिड़ो गानो यादि करायो आहे हेठे के बरवारे सां ज़रब जो जेको जवाब अचे मथे सां जोड़ जो हिनखे हिन सां छा कंदासीं हिन सां ज़रब ॾींदासीं छा कंदासीं पुट ज़रब ॾींदासीं जो जवाब अचे हिन सां जोड़ कंदासीं। हाणे एक छका 6 ब 8 भागे 6 8 भागे 6 हे तव्हांजी बुनियाद ठीक आहे। हे अणपुर जो बुनियाद जी ताईं काई शिकिल मिले थी तव्हां उनखे पहिरियों ॿुधाईंदो कि हिन शिकिल खे छा बयानु कंदासीं जेकॾहिं मां हिन जा 2 साल इंतज़ार थो कयां 2 साल इंतज़ार कयां हाणे छा आहे हिन जी वैल्यू हाणे छा थींदो हाणे तव्हां टोटल 3 मथों 2 भागे 3 हाणे हिन जी चवां त ख़ाली हिसो ॿुधायो रंगदार न ख़ाली हिसे खे बयानु छा कंदव 1 भागे 3 ख़ाली हिसो 1 भागे 3 अच्छा ती ॻाल्हि सम्झे पुट ये असांजे फ्रैक्शन जा बुनियाद हाणे इन खां पोइ असां फ्रैक्शन जी जोड़ कीअं कंदा आहियूं फ्रैक्शन जी जोड़ कीअं करणी आहे न फ्रैक्शन जी जोड़ कीअं कंदा आहियूं अचो तव्हांखे मां सेखारियां हाणे मिसाल तो 1 भागे 2 जोड़ 1 भागे 3 जॾहिं बि अणपूरा हुजनि हेॾा बि अणपूर हुजे हेॾा बि अणपूर हुजे विच में साइन जोड़ जी या कट जी हुजे त हेठा ॿई जेके बि ॿई डिनोमिनेटर आहिनि छा कंदा असां एलसीएम लहंदा आहियूं छा लहंदा आहियूं पुट एलसीएम लहंदा आहियूं ठीकु आहे पुट हाणे हेठि असां एलसीएम लहंदासीं कीअं 3 ऐं 2 साॻा ऐं हे 3 ठीकु आहे पुट हाणे 2 3 थी आहे त सिंपल छा कंदासीं नंढे में टोकरो वठंदाऊं पंहिंजो कंदासीं 1 2 3 साॻा ठीकु आहे वरी पंहिंजो वठंदासीं ठीकु आहे हिकु साॻो एक टिकी हाणे असांखे छा मिली 3 टिकी एलसीएम में छा मिली पुट हाणे असां एलसीएम में छा मिली हिन ॿिन्ही जी हाणे जॾहिं असांखे एलसीएम मिली वई त हाणे असांखे गानो यादि आहे हेठे के हाणे लगी वंडे के बिंजो कुड़ कुड़ छण ते घणा वाला लॻंदो टे दो 6 निशानी जोड़ दी हाणे हेठे घणा वंडे को एक टिकी Two, 3 the 6 या 3 2 the 6 ठीक है मल्टीप्लाई 1 को ना हाणे पूरा ना दे एक की निशानी जोड़ की हाणे बिने के ना मल्टीप्लाई करना 2 बंडिया 6 ठीक है 3 में 5 बाने इधर जा गया आंसर ठीक है पुत्र जी सर हेता के जियो जोड़ दो हां एड़ो तां सवाल कट जे बची सके तो सिंपल इयो ही सवाल कट में खणी जाऊं छा कंदा रे इन ही सवाल के मिसाल तौर 1 भागे 2 कट 1 भागे 4 लाग दो सवाल ठीक लाग दो ठीक है पुत्र एलसीएम लंदा दे एलसीएम का लर्न सीखी आओ 4 इंची एलसीएम 4 इंची ठीक है पूरा पाण कर दो हाने 1 नु बिनो 4 दफा दरपिया 1 ठीक है निशानी हो ये माइनस जी चैन के चैन का वटा कना दे 1 ठीक है एक बार फटे ना दरपड़ी 4 दरपिया 1 ठीक है हाने ब्रैकेट जो तबिता मर्जी न जो तबिता मर्जी हाने गाल का समझी आओ ये क्लास आज जो रिव्यू करे रहे हैं ठीक है पुत्र हाने 1 नु 2 कट एक ना वटा कना दरपड़ी ना दे 1 2 बंडिया 4 1 भयो 1 भागे 4 साल पुत्र आए 1 भागे 4 हाने आंसर जे को आया असा जो प्रॉपर में इम्प्रॉपर में आ ये सवाल में देखिए तो प्रॉपर आ इम्प्रॉपर आ प्रॉपर आ वो प्रॉपर में आ हेठे जो वडो हुजे मथे जो नंढो जो प्रॉपर हेठे जो नंढो हुजे इम्प्रॉपर पर जे करे असा के
बस सजा हिकु भांगे ब में जवाब अचे हे छा आहे तांजो मिक्स में आ ठीक है मिक्स फ्रैक्शन ठीक है अंता समझी आंदो प्लस बी माइनस बी फ्रैक्शन बी ऐं जोड़ बी शिकिल जरिए बी ठीक है हाणे ना करो कर असां बियो हिकिड़ो बि टॉपिक हले पियो त जेको आहे हिन के निशान जरिए ग्रेटर देन लेस देन यस सर ग्रेटर देन ऐं लेस देन जरिए तां कीअं कंदो माना वडो कहिड़ो आहे नंढो कहिड़ो आहे मिसाल तो मां फ्रैक्शन ॼाणो हिकु भाङे 4 ठीक आहे ऐं हिकु भाङे ॿ भाङे 4 हाणे हिन ॿिन्ही में वडो कहिड़ो आहे ॿ भाङे 4 कीअं ॿिन्ही जो जेके डिनोमिनेटर के सेम आहे त पोइ असां मथे ने लिखंदासीं मथे में अमाउंट कहिड़ो वॾो आहे हिकु वॾो आहे या ॿ वॾो आहे हिकु नंढो आहे ॿिनि खां हिकु नंढो आहे ॿिनि खां 1 इज लेस देन 2 हाणे मां ॾिसो आहे ये ग्रेटर देन लेस देन निशानी कीअं इस्तेमाल कंदा आहियूं जंहिं जेको वॾो हूंदो उन ॾे जो मुंहुं हूंदो माना मांगर मच्छर उन खे खाईंदो उन ॾे मुंहुं हूंदो हे वॾो हूंदो हिन ॾे मुंहुं कंदासीं हे वॾो हूंदो त तव्हां हिन ॾे मुंहुं कंदासीं ठीकु आहे बेटा मिसाल तौर पे वॾा आहिनि हिकु खां 2 इज ग्रेटर देन 1 हाणे हिन में छा लिखंदासीं हिकु भाङे 4 नंढो आहे लेस देन 2/4 वरी जेके तव्हांखे साइन मिसाल तौर ते 6 भाङे 8 ठीक है ऐं 8 भाङे 8 हाणे हिन ॿिन्ही में वॾो कहिड़ो आहे 8 वॾो आहे ठीक आहे मिसाल तौर वरी मां ॿुधायां हिकु भाङे 3 ऐं 4 भाङे 3 हिन में वॾो कहिड़ो आहे असां मुंहुं न ॾे कंदासीं ठीक है जेकॾहिं साॻियो हूंदो हुन खे असां छा कंदासीं बराबरि कंदासीं मिसाल तौर हिकु भाङे 5 हिकु भाङे 5 मिसाल कंदासीं बराबरि आहे ठीक है लाइन भी तव्हांखे ख़बर पइजी वई वॾो नंढो बि ख़बर पइजी वई ऐं निशानी बि तव्हांखे ख़बर पइजी वई मां उम्मीद आहे कि आज जो लेक्चर तव्हांखे सम्झ में आयो हूंदो ठीक आहे बेटा थैंक यू फॉर वाचिंग रिमेंबर अस इन योर प्रेयर्स